ज्वजलपा। झी सकसियां स्यू, 62-63 या आन्दोलन न्हूगु न्हूगु संविधान बने जुइ इलय् झीसं खनागु मकसद या झीगु नेवाः पहिचान, स्वायत्तता व स्वशासन। थ्व मकसद ज्वनाः झीसं संघर्ष याना। न्हूगु संविधान बने जुल। झीगु पहिचानया मुद्दा सम्बोधन मजूनि। उकिं झी असन्तुष्ट नं दु। तर अथे खःसां तबि नं न्हूगु संविधानं गु संघीयता, गणतन्त्र, धर्मनिरपेक्षता, समावेशी, समानुपातिक गु व्यवस्थायात व अन्तर्गत व संविधानया पूर्ण कार्यान्वयन जुल धाःसा झीसं छुं छुं उपलब्धि काये फइगु नं निश्चित खः। उकिं झीसं धयाच्वना, झीसं काये फुगु उपलब्धि झीसं काये व थप गु अधिकारया निम्तिं झीसं संघर्ष यायेमाः धकाः झीसं धयाच्वना। थ्व हे इलय् संविधानयात चाहिँ तिनि गु हाचां गयाः संविधानयात स्यंकाः झीसं गु थप अधिकार कायेगु लँपु व आःयागु चाहिँ तिनि गु संविधानं नं झीसं अधिकार कायेगु तिनि गु ज्या खः। व ज्यायात तिनि पंगः यायेगु कथंया छगू गु वातावरण ब्वलन। थ्व वातावरणया उकी चाहिँ तिनि नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चाया चाहिँ तिनि गु सम्मेलन ग्वसाः ग्वयेमाःगु व छगू नेवाःतय् दथुइ तिनि छगू चाहिँ तिनि विचारया बहस, झीगु कार्यक्रमया बहस, झीगु मुद्दाया बहसयात न्ह्यःने यंकेमाःगु चाहिँ आवश्यकता महसुस यासें नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चा नेपाःया स्वक्वःगु राष्ट्रिय सम्मेलन थुसी ग्वसाः ग्वयाच्वनागु जुल। थ्व गु चाहिँ तिनि नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चाया चाहिँ तिनि सम्मेलन खः। थ्व मुक्कं थ्व संगठनया जक मखु कि समग्र नेवाःतय् नाप संवाद खः धकाः तिनि छिकपिन्सं थुइकादीत इनाप यानाच्वना। उकिं थुसी नारा तयागु दु, प्रतिगमन, भ्रष्टाचार व बेथिति विरुद्धया खबरदारी अभियान झीसं नारा तयागु दुसा मेगु चाहिँ तिनि नेवाः प्रदेश तिनि पलिस्थाया निंतिं झी दक्व जायेनु, छप्पँ छधी जुइनु धकाः तिनि झीसं चाहिँ थुसी नारा तयागु दु। छाय्कि झीगु नेवाःतय् राजनीतिक आन्दोलनया अन्तिम व मूल उद्देश्य धयागु हे चाहिँ तिनि नेवाः प्रदेशया प्राप्ति खः। थुकी चाहिँ झी छप्तिनं लिचिले मदुनि व झी छप्पँ छधी जुयाः अझै न्ह्याः वनेमाः धयागु सन्देश नं थ्व सम्मेलनं बी। आः थ्व सम्मेलनया निंतिं चाहिँ तिनि आः वइ वैशाख 6 गते बसन्तपुरय् चाहिँ तिनि उद्घाटन सभा जुइत्यंगु दु, उलेज्या जुइत्यंगु दु। व सिबें न्ह्यः व वैशाख 6 गते सुथय् 11:30 बजे सुन्धारा धरहरा क्वय् मुनाः अन झी चाहिँ झ्वःछेँ, लगं, मरु, नरदेवी, असं, इन्द्रचोक जुयाः चाहिँ तिनि झीगु चाहिँ छगू सांस्कृतिक र्‍याली न्ह्यानाः बसन्तपुरय् थ्यनी। बसन्तपुरय् 1 बजे चाहिँ निसें चाहिँ तिनि अन उलेज्या ज्याझ्वः जुइ। व उलेज्या ज्याझ्वलय् झीसं चाहिँ तिनि झीगु पहिचान आन्दोलनया दक्व हे पक्षधर गुलि नं शक्तित खः, खलः पुचः खः, संगठन खः, वय्कःपिं सकसित नं झीसं पाहां कथं ब्वने तयागु दु। वय्कःपिनि खँ नं न्यने, वय्कःपिनि खँ नं न्यंके। अले नापं चाहिँ तिनि नेवाःतय् गुलि असन्तुष्टि खः, नेवाःतय् छु मुद्दा खः, नेवाःतय् समस्या खः, नेवाःतय् गुनासो छु दु, व सवालय् नं चाहिँ तिनि नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष नापं पुलांम्ह प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं व सम्बन्धय् नं चाहिँ तिनि सम्बोधन यायेगु कार्यक्रम दु। खँ छिकपिन्त कनाच्वना व वैशाख 6 गते बसन्तपुरय् मुनेनु धकाः चाहिँ तिनि सकल पहिचान पक्षधरपिन्त आह्वान यानाच्वना। प्रतिगमनयात बुकेनु, आःयागु चाहिँ गु छगू असन्तुष्टि वातावरण खः, भ्रष्टाचार व चाहिँ तिनि सुशासन मदयाच्वंगु अवस्था खः। थुइत अन्त यायेगु निंतिं व नेवाःतय् पहिचानया निंतिं व झी छप्पँ छधी जुइनु धकाः इनाप यानाच्वना। छिकपिं सकलसित वैशाख 6 गते बसन्तपुरय् ब्वनाच्वना। सुभाय्।